मटिआआरी ज़िले जे उॾेरोलाल में यूसी उणटीह जे रहवासनि दाहियो आहे त मटिआरी ज़िल इंतिज़ामिया پی उणटीह जे पी पी उमेदवार जी धुर बणिजी पोलिंग स्टेशनूं शहर खां परे ऐं पी पी उमेदवार जे ॻोठनि में ठाहे धांधलीअ जी तयारी कई आहे यूसी उॾेरलाल विलेज आहे हीउ पोलिंग स्टेशन पुनु बुर्दी

कॾहिं बि का जॻहि न आहियां तव्हां गेट बि न आहे हिकिड़े गेट मां कीअं ईंदा वोटर हिते अंदरि कीअं दाख़िल थींदो यूसी ओॾो लाल विलेज आहे इहा यू सी उणटीह हिते तमामु घणा मसाला आहिनि आरो प्लांट आरो प्लांट जो इलाही मसालो आहे पाणी तकरीबनि हींअर मींहं दौरान ख़राबु थी चुको आहे

जीअं पुनू बुर्दी में कॾहिं पोलिंग स्टेशन थी कोन्हे गस कोन्हे स्कूल हिकिड़ो आहे ऐं उन हिकिड़े स्कूल में कमिरा टे बूथ चारि थींदा हाणे चारि बूथ कीअं थींदा हिकिड़े नंढे गेट मां लेडीस बि हुतां मटिनि जेंट्स बि उतां मटिनि ऐं वरी तव्हां गिदू पोलिंग जीटु, ज़ी स्टेशन कई अथनि इहा कॾहिं अॻु थी कोन्हे हाणे उहा पोलिंग स्टेशन उते कई आहे उते बि उहा पोलिंग स्टेशन थी, थी आहे उते वञण जो घस को एक्सेस कोन्हे माण्हुनि खे स्टाफ अगरि रसंदो त स्टाफ किथां रसंदो वोटर अगरि रसंदा त गिदू जा अलाई माण्हू त में था रहनि हाणे उॾेरे वारा, वारा माण्हू रसंदा इन्हनि हालातुनि में त मूंखे सम्झि में नथो अचे त इहे पोलिंग स्टेशन्स जेके थियूं फेयर तरीक़े सां थियूं आहिनि प्री प्लैंड तरीक़ो आहे जो सो so, उहो हले पियो डी सी जेको आहे अदनान राशिद उहो टोटली हिकिड़ो बायस्ट ऐं वन साइडिड डी सी आहे जेको टोटल हुन जी तरफ़दारी खणे पियो ऐं उन में जेके ऐं माण्हू पियो ऐं जीअं हू चवनि था तीअं करे पियो करे मटिआरी ज़िले जी इंतिज़ामिया ऐं इलेक्शन कमीशन खे घुर्जे त शहर खां ॿाहिरि मुंतिल कयल पोलिंग स्टेशनियूं ख़तमु करे शहर जे भरिसां क़ाइमु कयूं वञनि त जीअं वोटर पंहिंजे जी वोट जो इस्तेमालु आसानी ऐं सवले तरीक़े सां करे सघनि कैमरामैन एजाज़ा ज़फरो सिन टी वी न्यूज़ हैदराबाद